सबो झन ला राम राम। जे मन ये वीडियो के पार्ट 1 ला नहीं देखे हे, एक बार जाके पार्ट 1 ला जरूर देखो, काबर कि ये वीडियो पार्ट 1 के ही अगला भाग हरे। तो एक बार पार्ट 1 ला देखो, तभी ये वीडियो समझ आही। पार्ट 1 के लिंक मैं ह डिस्क्रिप्शन में दे देहूँ, तो वहाँ जाके क्लिक कर लो, या चैनल में जाके भी पार्ट 1 ला देख सकथो। अरे यार, कोन चोराइस होही ते साले ह यार, दिमाग खराब। तोला का लगथे, कोन होही? चंटू अउ बंटू हा ना जूनियर मन से लिखवाथे असाइनमेंट, है नी? वही मन होही का? त अभी जूनियर मन भी नहीं है, तो मन तो लिख नहीं सके। हाँ। साले उहीच मन होही पक्का। लगथे। है ना? वैसने हव। ओदे, ओदे आथे मन चंटू बंटू मन, पूछथन साले ला, है नी? अभी तक नहीं पकड़ा हन, कैसे हो असाइनमेंट ला चोराए के बाद? तब ऐसा। हैं? ये चश्मा ल भसका, यहू नहीं पकड़ाए, ब्लूटूथ ला घलक भसका। अरे साले। सुन। हाँ। प्रोफेशनल चोरेच बन जाबो का रे? बहुत लागथे वैसने। नहीं, लेकिन ते थोड़ा सा पनौती लगथस मोला। धराबो ना, 10 मारहूँ बेटा तोला, सोच ले। मैं संभाल ओदे, ओदे, मन आथे। चुपचाप रहे, नहीं जाना चाहिए बिल्कुल, ठीक है? एकदम फुल। हाँ, हाँ। चुप। अरे और भाई, का हाल चाल? अरे, सब बने बने भाई। मस्त। अबे, चश्मा ल ना साले ओकरे रूम ले चोराए हे। तुमन असाइनमेंट लिख डाले हो यार? हाँ, हाँ, हमन तो चोराए हन। अबे, चोराए हन मतलब? अरे वो हे गेट एकेडमी ल टापे हे ना यार। हाँ, हाँ। साले चुप ना बे, मरवा बे साले। अच्छा। हाँ। तुमन लिख डारे हो यार? अरे लिखे रहेन भाई हमू मन यार, साले कोन हरामखोर चोरा डालिस। हमी मन तो चोराए। साले कुत्ता हा, एकदम कीरा परे साले के। पर कैसे? गर्लफ्रेंड ना छोड़ के भाग जाए। हाँ, साले हा एकदम, मतलब, दूसरा सन भाग जातिस। हाँ, हाँ, साले। इतना गाली भी मत दे भाई, बेचारा मन ला कैसे यार। तो यार। त तुमन ला काय जियान परत हे बे? तो। अरे नहीं, मोर मतलब के वो मन इंसान हे कैसे यार? हाँ, तो इतना गाली मत दे बेचारा मन ला। छोटे सा असाइनमेंट बगे से जी। मोर बिस्किट ला खाए हे ना, तिला पुकर्री धरे साले। हाँ, साले ला। बे, बिस्किट खाए वाला कुछ झन बोल। अबे तो तुमन ला का पिरात हे बे साले? मोला त लागत ही मन चोराए का बे। हो सकता। अबे, अबे, फालतू बात मत कर, समझे ना? हाँ। साले, इतना मारहूँ तोला। तो। साले, चल रे। साले, कुछ भी बात करथे। अबे, मोला त लागथे साले, इही मन चोराए हे। कैसे? इकर मन बर एक ठन प्लान हे मोर कन, सुन। चल साले। सही हे ना? एकदम। चल। चल। अरे सुन ना यार। हाँ। हम लोग ना असाइनमेंट लिखे थे, उसको चंटू और बंटू ना चुरा लिया है। चुरा लिए? हाँ। चुरा लिए। फिर? तो ऐसा करते हैं। हाँ। एक काम कर, बंटू को तो नहीं, तू ना चंटू को कॉल करना। चंटू को? हाँ, क्योंकि थोड़ा भोला है, जल्दी बता देगा, है ना? तो उसको फोन करना और असाइनमेंट लेके ना गार्डन में बुलाना। ठीक है? ठीक है। अभी? हाँ, अभी फोन लगा। अच्छा, ठीक है, लगाती हूँ। अरे यार, फोन से याद है, इसे भी तो भौजी फोन करे मोला। बे, तोर साले खाली उही छरे बे। साले पूरा ड्राइवर बन गए रे पूरा। हेलो चंटू। काजल के फोन कैसे आथे मोर में? हेलो? अच्छा सुन, मेरे को तेरे से एक काम था, बंटू को मत बताना, हाँ? असाइनमेंट चाहिए था मेरे को तेरा, मेरे को देख यार, कल सबमिट करना है मेरे को, जरूरी है, ला के देगा क्या? मैं तेरे का गार्डन में वेट कर रही हूँ। अच्छा, कहाँ? गार्डन? हाँ, ठीक है, आता हूँ, आता हूँ। हाँ, अभी ये तो पहुँच गया, निकला तो। हाँ, ठीक है, तू ला के दे तुरंत, मैं गार्डन में वेट कर रही हूँ, जल्दी आ। बंटू को मत बताना, बाय। हाँ, मैं पीछे छुपा हूँ, ठीक है? हाँ। नो रे, नो रे, काकरो नो। कहाँ जात हस? नहीं, आत हूँ, ये थी, आत हूँ। हाँ। ई काजल आहे, बने दिखत हो ना रे। शरम लागत हे यार। देख के, देख के, आराम से। तोरे assignment. Wow, thank you so much Chintu, मेरे को बहुत जरूरत थी इसकी। बंटू को तो नहीं बताया ना? Very good, very good. पूरा कंप्लीट है? हाँ, पूरा। Wow, thank you so much. ले लूँ? हाँ, ले ले, ले ले पूरा। अच्छा बेटा, हमारा असाइनमेंट ला चुराए हस साले, हैं?